सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत के पहिल उपग्रह आर्यभट्ट के प्रक्षेपण के 50 बच्छर हो गए पूरा। आज मनावल जा रहा है एकर स्वर्ण जयंती समारोह। बिहार के 70,000 गांव में जाके 2 करोड़ महिला सभ्य से संवाद लेल मुख्यमंत्री नीतीश कुमार महिला संवाद रथ यात्रा कैलन रवाना। भागवत गीता और भरत मुनि के नाट्य शास्त्र विश्व स्मृति रजिस्टर में शामिल कैल गेल। पश्चिम बंगाल के राज्यपाल सीवी आनंद बोस मालदा के शिविर में पीड़ित परिवार से जाके कैलन भेंट। कल जारी कैल जाए जेई मेन के रिजल्ट। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कहलन कि तेजस्वी हमार छोट भाई हथ। उत्तर प्रदेश के फतेहपुर में NH 2 पर अस्थि विसर्जन लेल जाई एगो परिवार के कार ट्रक से टकरा गई। 4 आदमी के है मौत के खबर। छत्तीसगढ़ के सुकामा में 33 गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। बागमती नदी में बाइक गिरे से माय समेत 2 गो बेटी के हो गए मौत। अमेरिका 1024 छात्र के वीजा पर लगौलक रोक। देश छोड़े के है खतरा। चीन के साथे हाथ मिलावे लेल तैयार हत अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। यमन के तेल बंदरगाह पर अमेरिकी हमला में 74 आदमी के मारे जाए के सूचना आ रहा है। श्रीलंका सैन्य अभ्यास लेल पाकिस्तान के न कह देलक। मगध विश्वविद्यालय बोध गया के पूर्व वीसी डॉक्टर राजेंद्र प्रसाद 2.66 करोड़ के करिया कमाई करके अपन परिवार में खपौलन। गया बार एसोसिएशन के अध्यक्ष बनावल गेलन कैसर सरफुद्दीन त सचिव रविंदर प्रसाद। मुद्रिका सिंह के लिखल 11वां किताब परमेश्वरायन के कैल गेल गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन के डॉक्टर मंजूकरण सांस्कृतिक सभागार में विमोचन। ई अवसर पर बड़ी संख्या में साहित्यकार होलन उपस्थित। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में दिल्ली सबला ऊपरे, तब धोनी के चेन्नई सबला नीचे। आज दिल्ली और गुजरात के बाद पीछे होए मुकाबला। दिल्ली के बाद आईपीएल अंक तालिका में गुजरात नंबर 2 है। दोनों दिग्गज टीम हत। आज हो फैसला कि ऊपरे कौन जाता। चली चली एक बार फिर से अपने सभे के भोलेटन काका के राम राम।